आज कविता के रसोई म बनने वाला हे गर्मी स्पेशल साबूदाना के पापड़। वो भी सिर्फ 2 कप साबूदाना ले आप मन ढेरों सारा पापड़ बना के तैयार कर सकत हव। अउ आप मन एकर आवाज सुन के ही अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि एहर कत्ता कुरकुरा बन के तैयार हो हे। त अगर आप मन भी इही तरीका ले एकदम कुरकुरा पापड़ बनाना चाहत हो संगवारी हो, त आज के वीडियो ला एकदम ध्यान से देखू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त साबूदाना के पापड़ बनाए बर हमन ला चाहिए साबूदाना। त इहाँ मैं हर ये 2 कप मीडियम साइज के साबूदाना ले हव। आप मन एकर जगह छोटे बड़े कोई भी साइज के साबूदाना ले सकत हो संगवारी हो। त वजन म देखो त एहर लगभग 250 ग्राम हे। त अब एला हमन पानी ले दू से तीन बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा जत्ता भी जो सादा सादा पाउडर लगे रहिथे, ओहर बढ़िया से साफ हो जाए। त एला धोए के बाद अब हमन जे कप ले साबूदाना ल नाप के लेहे रहेन, उही कप ले नाप के 1 कप पानी डाल देबो। वइसे एमा थोड़ा बहुत पानी हर कम जादा भी होही संगवारी हो, तभो कछु नइ होए, काबर कि हमन एला आगे पानी म ही पकाने वाला हन। अउ अब एला ढक के 5 से 6 घंटा बर या फिर पूरा रात भर एला इसने छोड़ देबो। त कुछ घंटा बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर साबूदाना हर कतका खिले खिले फूल के तैयार हो हे। त अगर आप मन एकर खिचड़ी या खीर बनाना चाहत हो संगवारी हो, त ओकर बर एहर एकदम परफेक्ट फूल के तैयार हो हे। त अब हमन चलथन एला पकाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन कढ़ाई म पानी डाल लेबो। त मैं हर 2 कप साबूदाना में ये 8 से 10 गिलास पानी के इस्तेमाल करत हौं। त जत्ता भी मात्रा में साबूदाना लेत हौ, वो हिसाब से आप मन पानी के मात्रा ला कम जादा कर सकत हो संगवारी हो। अउ अब एमा साबूदाना ला डाल के एला जादा आंच म पके देबो। बस हमन ला एमा बीच-बीच म चम्मच चलाते रहना हे संगवारी हो, नहीं तो साबूदाना जो हे नीचे से चिपके लगही। त जब साबूदाना म उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये आधा छोटे चम्मच नमक। पापड़ वगैरह म बहुत ज्यादा नमक के जरूरत नइ होय संगवारी हो, एमा खाली स्वाद बर ही नमक डाले जाथे। साथ म डाल देबो ये 2 चम्मच जीरा। आप मन चाहो त एमा अजवाइन भी डाल सकत हव। जीरा म थोड़े से हल्दी चल दे रहिसे संगवारी हो, त ओकरे वजह से घोल ह हल्का पीला-पीला दिखत हे। वइसे आप मन चाहो त एमा थोड़े से हल्दी डाल के एला पीला वाला साबूदाना पापड़ भी बना सकत हव। त हमन ला एला तब तक पकाना हे संगवारी हो, जब तक कि एहर ट्रांसपेरेंट, मतलब आर-पार दिखे ना लगे, तभे साबूदाना हर अच्छा से पकही। त एला पके म 10 से 15 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, साबूदाना ह बढ़िया से पक चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही पकाना हे। त अब हमन गैस ला बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त ये देखो संगवारी हो, साबूदाना ह बढ़िया से ठंडा हो चुके हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त इहाँ मैं हर पर्रा म ये बढ़िया से पन्नी बिछा ले हौं, अउ साथ म ये मैं हर चूड़ी भी रखे हौं। एकर ले पापड़ जो हे बढ़िया गोल-गोल बन के तैयार होही। त अब हमन सब चूड़ी म एक-एक करके घोल ला डाल लेबो। अउ घोल ला डाले के बाद चूड़ी ला निकाल लेबो, अउ बाकी के घोल ला भी अइसने बना के रेडी कर लेबो। त आप मन ला साबूदाना के पापड़ कइसे लगथे संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये हमन सब घोल के पापड़ बना ले हन संगवारी हो, अउ आप मन देख सकत हव, हमर पापड़ ह कत्ता बढ़िया से गोल-गोल बन के तैयार हो हे। त अब हमन एला 1 से 2 दिन तक अइसने धूप म सूखे देबो। त 2 दिन बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर साबूदाना के पापड़ ह बढ़िया से सूख चुके हे। एला आप मन साल भर तक एयर टाइट डिब्बा म स्टोर करके रख सकत हो। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। बस बरसात आए के पहिली आप मन एला एक बार अउ धूप दिखा के डिब्बा म भर देहू। त अब मैं हर आप मन ला एला छान के दिखात हौं। त जब भी आप मन पापड़ ला छानहू ना, त तेल ह बढ़िया से गरम होना चाहिए संगवारी हो, तभे पापड़ ह बढ़िया से छनाही। त त आप मन देख सकत हव, पापड़ ह डालते साथ ही कत्ता बढ़िया से फूलत हे। त जब आप मन एकर स्वाद ला चख लेहू ना संगवारी हो, त सब पापड़ के स्वाद ला भूल जाहू। ये साबूदाना के पापड़ ह इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ फाइनली हमर गर्मा गर्म साबूदाना के पापड़ छन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता बढ़िया एकदम सादा बन के तैयार हो हे। आप मन एकर आवाज सुन के ही अंदाजा लगा सकत हो कि एहर एकदम परफेक्ट तरीका ले सुखाए अउ छनाए हे। त बनाओ फिर आप मन भी ये गर्मी म स्वादिष्ट साबूदाना के पापड़ अउ शाम के चाय के साथ एकर मजा लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।